जय धर्मेस। एन चितरंजन उराँव, इन्ना पड़हा सरना नू नम्है सरना प्रार्थना सभा गही जो संदेश रई और जो सरना नू नाम प्रार्थना नन्दत, आ प्रार्थना अक्कुन शुरू मना लगी रई। तो बहुत आलर प्रार्थना गुट्ठी बलनर, ई प्रार्थना मेनके और अपन अपन एड़पा नू भी ई प्रार्थना ननके और बलदर और सिखरना की कोशिश ननके। और अगर अन्नु बलदर तो एंग्है सन फोन ननके, एन एंग्है नंबर चिचिचोन और इसन सहदेव उराँव आस की नंबर चिचिचोन। बहुत सारे समाज ही इन्ना तरह तरह की काम मना लगी रई और बहुत बेहतरीन और सुंदर काम मनो। तो एन चाहोन कि इसन एन हूँ आर्मी ती रिटायर बरअर की एन सरना की इन्ना काम नना लगदन और एंग्है संगे फिर ओन्टा रिटायर बरचस इन्ना ई सरना नू आस गने मुलाकात मंजा। तो आस हिंदी गने अपना परिचय तेंगते बॉस। एंग्है नामे हिके रामदयाल उराँव और राँची अरगोड़ा ती बजरा टोली। ये सरना नू वो बहुत अच्छा, बढ़िया, मतलब बहुत अच्छा लगा, क्योंकि यहाँ से जो भी लोग आते थे अपना प्रॉब्लम लेके सब ठीक होके जाते थे। वही सुन के हम लोग भी यहाँ आना शुरू किए। दूसरा हफ्ता है हमारा। तो आप देख रहे हैं यहाँ का महत्ता और यहाँ का अहमियत को समझ रहे हैं। इस सरना से पता नहीं कितने लोगों को ठीक और बहुत ठीक किया गया और बिना दवा बीरो का ही बहुत अच्छा होके चले गए। बड़े बड़े बीमारी से लेकर बहुत सारे, क्या बयान कर सकते हैं। कभी मौका मिलेगा, अच्छी अच्छी चीज़ को दिखाएंगे, जिसके साथ में जो फ़ायदा उसी को हम दिखाने का प्रयास करेंगे। और दो तीन वीडियो के माध्यम मैंने दिखाया भी है, लेकिन अभी प्रार्थना शुरू करते हैं। देखिए। जय धर्म। आदि शक्ति, हे अयंग चाला, मानिम, निंग्है माया अकय रई, नीनिम ख़ेख़ेल बीड़ी बीनको चंदो मन्ने मा सन्नी कोहा जिया जंतुन एम मानोरी सिरजन ननर की पोसा परदा लगदय, आशीष दुआ चिआ लगदय, दया नना धरमे, एम इन्ना निंग्है सेवा पूजन मोधरार की ऊखा गही डहरे नू कालर की दुख ती तकलीफ ती नीख लगदन। हे सत धर्मे, ध्यान चिआ, एम्है जियन ता जनम जनम ता असन लोभ, लालच, अड़ना, नुड़ना, शैतान, मुद्दैन, किसिंगन, ओटंगन, उर्मी तरकुटी ननर की निंग्है सादा धरम लीला जुड़गा शांति कोड़हा चिअर की ई सौंसे राजी नू चाला राजी, कुंडी राजी, पड़हा राजी, कुँड़ुख़ राजी, निंग्है राजी, अखड़ा राजी, चाला राजी मना नेका, हे सत धर्मे, निंग्है सिरजचका मानव कुँड़ुख़न गही गिनती मेना, एम्है एड़पा गे, परिवार गे, बाल बच्चा गे, जिया खैया गे, पद्दा खेप्पा गे सुख चिआ। हे धर्मे, एम निंग्है आदिवासी मानव कुँड़ुख़न गही बिनती मेना, एम मइय्याँ दया नना। जय धर्मे, जय धरती, जय चाला, जय जिया खैया अड्डा बढ़ा मेरा धरती तक कृपा रखे सलामत जनता यो। तीन नहीं भाई जिया खैया एड़पा पल्ली खद्द खर्रा बाल बच्चा जिया खैया बार बीमारी हुंगा पकड़ की नीनी नना तरकुटी नना गिरा दी। ताका रूपे, रूपे का रूपे आत्मा रूपे दी। ठीक है, धर्मे धरती चाला यो। ये आदिवासी आता ना सुभाष जतम जिया गे, काया गे, खाने गे, बंदर गे, गरहा गे, कंडा गे, बंदरा गे, अपना गे, भगना गे, कसिया गे, कुसला गे, और इनके खासे झंडा चिआ लगे, सब बने सब बने, और एड़पा गे, पल्ली गे, परिवार गे, तलबा, बाल गे, बच्चा गे, छुपा गे, कुत्ता गे, एक एकदम इस तरह झंडा गड़ा के ना, अपने एड़पा पल्ली गे, खाया गे,